सखरलग बबलरो में केनालन ऐं कारपोरेट फार्मिंग खिलाफ लगल धरणो 10 ॾींहं बि जारी। वकीलनि पारां हुकूमत खे मिलियल 48 कलाकनि वारो अल्टीमेटम पूरो। वकीलनि जो मुशावरती इजलास हिकु ॾींहुं बाद तलब। धरणे में लखे माण्हुनि जो समुंड मौजूद। वकील अॻवाननि पारां वफ़ाक़ी हुकूमत तरफ़ां नोटिफिकेशन जारी करण खां सवाइ धरणो जारी आहे। सिंधुअ ते धाड़े ख़िलाफ़ लगल धरणे में लखे माण्हुनि जी शिरकत नई तारीख़ लिखी छॾी। धरणे जी अॻवानी कंदड़ वकील कराची बार जे सदर आमिर वड़ाइच जी फैमिली बि धरणे में शामिल आहे। वकीलनि पारां हुकूमत खे रेलवे ट्रैक बंदि करण वारे ऐलान में 48 कलाकनि जी वाद पूरी थियण बैदि मुशावरती इजलास में हिक ॾींहं जी वाद करे छॾी। हिन सिलसिले में वकील अॻवान आमिर वड़ाइच, कुर्बान मल्लाणो, आचिर ख़ान गबोर ऐं ॿियनि औरत मर्द वकीलनि समेत क़ौमपरस्त सियासी समाजी अॻवाननि जो चवणु आहे त वफ़ाक़ी हुकूमत पारां केनालनि जी वापसी जे नोटिफिकेशन बग़ैर कंहिं बि सूरत में सिंध जा माण्हू धरणो ख़त्म न कंदा ऐं हिन धरणे में लखे माण्हुनि, औरतुनि ऐं ॿारनि शिरकत करे वफ़ाक़ी ऐं सूबाई हुकूमत खे पंहिंजो फ़ैसिलो ॿुधाए छॾियो आहे त सिंधी क़ौम तव्हांजे कंहिं चकर ऐं हथकंडनि में अचण बजाए सिंधु मां केनालनि ऐं कारपोरेट फार्मिंग जे ख़ात्मे ताईं धरणो हणी वेठल रहंदी। नरेंद्र मलीर समेत सिंध जे केतिरनि ई शहरनि में लॻल धरणे खे सिंध हुकूमत ॾाढ ज़रिए ख़त्म करायो आहे ऐं वकीलनि ऐं आम माण्हुनि मथां सख़्त तशदुद कयो आहे, जंहिंजी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कंदे पुलिस खे चिताओ था ॾियूं त हू इन जो हिसाब ॾींदा। असां बबरलो धरणे खे ख़त्म कराइण लाइ रोडनि ते बीठल पुलिस खे ख़बरदार था करियूं त जेकॾहिं धरणे ते चढ़ाई कई वई त इन जा नतीजा सुठा न हूंदा। असां सिंध हुकूमत खे बि ख़बरदार था करियूं त पुलिस ज़रिए धरना ख़त्म न कराइनि। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची